तांकर काली चली उपलक्षे से राम मंदिर तांकर प्रतिष्ठा चली हेले से प्रभुंकर ना रे जदि कृष्ण इटा स्वयं विष्णुंकर स्वरूप से माने त्रेता जुगरे तो से श्री राम अवतार नहीं थिले से कथारे पत्र उचे नहीं के कहबे तापर जाय विश्वास कर्मा हर किंपा ये पड़िलो ना गो फासे बाबू लंका देसे गो लंका देसे আর কিম্পাই পড়িল না গো ফাসে হলো ননি ইরা কেনতা হইতলা জানিছ এই কথা কেনতা হইতলা লো যেতে বেলে দশানন রাবণ সীতাଙ୍କୁ চোরি করে নেই গলা হলো দুই ভাই যাইতিলে উদ্ধার করবার লাই সীতা দেবীଙ୍କୁ সতকে হেলে যে কি স্বয়ং বিষ্ণু অনন্ত নাগরে শয়ন করছন श्रेष्ठ नागरे जे कि शयन करसन तांकर बाहन लेखा रहिति संसे नाग किछि नै करन केभे हेले सेई रावणर पुत्र इंद्रजित जेते बेले तांकु बांधी देइतला सर्प बंधन रे एड़की नाग माने ताकर दिह रची जाइतिले जे केनता सर गुटे मारथिला दुई भाई मूर्छा होई जाइतिले सतागा मागो एड़की नाग थी सुचरा एड़की दिरे केनता गुरे हेग रहितिले के जानि जे हेतिलाई त मते डाउट लागुची ता भगवान नुए से बोली करी सतागा आर पचरामी से सेतिलाई से कथाटी नै का আর কিমকাগি পড়িল না গো পাশে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে কিমকাগি পড়িল না গো পাশে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর কিমকাই পড়িল না গো পাশে जहार कांधे कोदंड पृथ्वी हुए खंड खंड से कोदंड धारी प्रभु श्री रामचंद्र भगवान धनुर्धारी तांकर धनु गोटे तीर पड़े गला बोले पृथ्वी खंड खंड हो जायसी कुरकुटी बोलो हेले नागफास बंधन पड़ी जायछन केनता लागुची के जानछ ना ले ननी सेतलाई पत्रउचे आर जहार कांधे कोदंड पृथ्वी हुए खंड खंड पृथ्वी हुए खंड खंड जहार कांधे को दंड पृथ्वी हुए खंड खंड गो पृथ्वी हुए खंड खंड आसे किंपा पड़ी बना गो पासे तोते लंका देसे गो लंका देसे से किंपा पड़ी बना गो पासे बनी लंका देसे लो लंका देसे आर किंपाई पड़िलो ना गो पासे गुटे कथा ले बनी का कथा लो जेते बेले से नाग फास अस्त्र रे पल्ली से नाग फास अस्त्र इंद्रजितंकु के देइथिला सेटा पूर्व रे केने थिला आर केन पाप करथिले पापी माने जी सेतरे बांधिए कर रहले सतले ननी आर से नाग फास अस्त्र को के देला इंद्रजित को गो के देला इंद्रजित को से नाग फास अस्त्र को के देला इंद्रजित को गो के देला इंद्रजित को आर पूर्वे रखिथिला कागार पासे बाबू लंका देशे से लंका देशे मा पठला मुहा गुजा मुहा परदुष्टिया धला ओका रखिथिला कागार पासे बाबू लंका देशे गो लंका देशे आर किंपाई पड़िलो ना गो फासे ननिले खाली हंता बोली कहि देले खाली नै होई आर गुटी कथारे पत्रमा काना जानिछ आर पुराणे देव प्रमाण
আগো মোর মন মোহন গো আগো বাপ শ্যাম হন পুরাণে দেব প্রমাণ আগো মোর মন মোহন গো মোর বাপ শ্যাম হন আর বিপিন বলে মোর সন্দেহ আছে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর বিপিন বলে মোর সন্দেহ আছে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর কিমকাই পড়িল না গো পাশে বহুত পিলাকে চিনবা না তালকে জন্ম না তার আমার মরিয়া হইছ সুন্দর পিলা দেখলে কে ছাড়বা মা গো উলল পিলা দেখলে না রে ছোট ই কথা পহলা পত্র কই পারবে কি ইরা ভগবান কি কানাজি সতে কে এনা গো বাবু গো বাবু পিলা গো মোর বহুদের কথা পছরালে ই কথা যদি কহ বলে বিশ্বাস লাবা গো আর আমি ঘরকে ঢুকামু বাবু রে তুমি তো ত্রেতা যুগে রাম অবতার হেলা বেলকে যেতেলকে সীতা কে রাবণ চুরে নেইছিলা সেই সময়ে যেতেলকে যুদ্ধ কল কার সঙ্গে রাবণর ইন্দ্রজিত সঙ্গে সেই ইন্দ্রজিত যেতেলকে নাগভাস অস্ত্রে তোমাকে ছাড়ি থিলা তুমি তো সৃষ্টিকর্তা জগৎ কর্তা হে নাগভাস বন্ধনরে কেন্দা করে পল্ল বলছন বাবু রে তাহলে এই কথা কই দিলে বিশ্বাস করবে কা পচরা বিশ্বাস লাগলে যাই কর্ম আগো কহ তো নাই গো বাবু রে আগ সমুদ্র মন্থন ঘাজ কলে অনেক দ্রব্য তো বাহারিলে আগ সমুদ্র মন্থন ঘাজ কলে অনেক দ্রব্য তো বাহারিলে অমৃত কু দেবে বান্টি খাইলে ঐরাবত হস্তি কু ইন্দ্রং কু দেলে লক্ষ্মী কু যে নারায়ণ আগ চন্দ্র কু যে শিব গো ধারণ করিলে আগ চন্দ্র কু যে শিব গো ধারণ করিলে সুবর্ণ নেলে অরুণ হে সুজন সুবর্ণ নেলে বরুণ বাবুরি সমুদ্র যেতকে মন্থন হয়েছিলা প্রথমে অমৃত বাহারি সে অমৃত को দেবগণ মানে বাটিকি খাইদেলে দুই নম্বরে বাহারলা ঐরাবত হস্তি সে ঐরাবত হস্তি को ইন্দ্রং को দেলে হেলে তিন নম্বরে বাহালি লক্ষ্মী সেই লক্ষ্মী को বিষ্ণু বিবাহ করি নেলে চার নম্বরে বাহারলা রে বাবু চন্দ্র সেই চন্দ্রকে শিব তাঙ্কর মস্তকরে ধারণ কলে হেলে পঞ্চমরে বাহারলা সোনা মানে সুবর্ণ से सुना के बाबू रे एंतन तक सब देवगण माने भाग करी नै गले आरो लास्ट के से सुना थिला ये से सुना के वरुण नारायण नै गले अच्छा अच्छा एंता के देवगण माने भाग बटा कर सब नै गले हेले सखा आगवासुकीर पत्नी को मनसा जनक विचार कली रात हृदय मध्यण आगवासुकीर पत्नी मनसा जनक विचार करिला ता हृदय मध्यण कावली मो स्वामी को बंधिले पर्वते আর জোর টলিলে দেবাসুর যেতে যে আহা কিছু বি তো দেলে নাহি আগত তেণু প্রতিশোধক নিশ্চয় নেবি বলি আগত তেণু প্রতিশোধক নিশ্চয় নেবি বলি নাগ ভাসতি আধিলার ছয়লা সে অতি যত্নে রাখিছিলা বাসুকি সর্পকে নাই করি সে সমুদ্র মন্থন করিଥିଲେ সে বাসুকি সর্পকে রসি করিଥିଲେ আর সমুদ্র মন্থনে ঘিচিଥିଲେ हेले बासुकी सर्पंकर पत्नींकर नाम हैला बाबू रे से बासुकी सर्पंकर पत्नींकर नाम काना जानछ सेई मनसा चिंता करा जे अरे मोर स्वामी को ऊपर नेगिरी पर्वत खिची खिची बांधले जहा बाहला समुद्र मंथन रो सब देवगण माने भाग करी कर नै गले मोर स्वामी के किछि भी नि देले रे विष्णु तते प्रतिशोध नेबाटा सुनिश्चित होइले के बासुकी सर्पंकर पत्नी मनसा इटा केंता कला मनसा केंता कले गुटे नागभास तयारी करी रखिथिला हेले इनु काना हेजे आग सत्यंत्रता जुग आगत गो रावणर पुत्र गो इंद्रजित केंता के सत्यंत्रता जुग आगत रावणर पुत्र इंद्रजित आग मनसा झंकु विवाह हला तो आग बासुकीर झियो नाम प्रमिला
इंद्रजित को सब विवाह है जे যৌতুক ভাবরে জানো আগ নাগ ভাস্ত্র গো মন সানিনো আগ নাগ ভাস্ত্র গো মন সানিনো इंद्रजित हस्ते देलारे छयला से इंद्रजित रखी थिला गो बाबुरे सत्यंते त्रेता युगागत रावणर पुत्र से इंद्रजित इंद्रजित से मनसांकर झील को विवाह है माने वासुकी सर्पंकर झील के इंद्रजित विवाह है से वासुकी सर्पंकर नाम है प्रमीला से प्रमीला को ये के विवाह देले कहा के इंद्रजित के इंद्रजित सास हो तमें कहा जे बाबुरे हंता तो दिश्च सखा से इंद्रजित सासला मनसा से मनसा इंद्रजित के যৌতুক भावे नागभास्त्र देथिला बाबुरे निजर तार झीजुए के যৌতুক देथिला नागभास्त्र आर कहिथिला इंद्रजित के कहिथिला ए बाबुरे महास्त्र यात्रा रखिथिबार विष्णु संगे दिने युद्ध होइबो ए महास्त्र बाबुरे यात्रा रखिथिबार विष्णु संगे दिने युद्ध होइबो प्रहारिबो ए महास्त्र निश्चय बंधा जीव श्री चक्र धर जे आग तेणु बंधा गली धन आग अविश्वास गो जाई न देखिबो आग अविश्वास गो जाई न देखिबो अरे जोग वशिष्ठ रामायण सजनियार लेखे अधम विपिन गो